कुकुर मत खुसरे। अब बबा ल बइठा देथे, अब कुकुर ल बइठा देथे, बबा मत खुसरे। जमाना बदल गे। बुजुर्ग को बहुत हल्के, हालांकि बुजुर्ग वइसे भी इजी नहीं है आजकल, एक्सपायरी डेट के दवाई है, छूबे त रिएक्शन करथे सांय से। बने बने, तोर दाई बने हे? बुजुर्ग आदमी। लेकिन एक बात समझो आप, गंभीरता से लो इस बात को। हर बुजुर्ग चाहता है कि उसका बेटा उसकी बात सुने। जात रही त ओला रोकही, बेटा सुनते रहे, हालांकि ओकर बात भी वही है। रायगढ़ बस स्टैंड में हमर जमाना में बेटा 1 आना में फुट में जमीन मिलत रहिस हे, तो खरीदते नहीं 200-400 एकड़? हम 2 रुपया धर के जात रहेन रायगढ़, और दू बोरा सामान लानत रहेन, लानत रहे होबे। वो जमाना में दुकान में सीसीटीवी कैमरा नहीं रहिस हे, त छह बोरा लान सकत रहे। बुजुर्ग को हल्के, और बुजुर्ग के काम कहाँ है, रोल कहाँ है ओकर? बिहाव म काम आथे बुजुर्ग, बड़े पगड़ी बांध के सामने खड़े कर दिही समधी भेंट बर। हमर माई मुड़का सियान हे, इही पहिली से समधी भेंट करही, हमर घर के माई मुड़का हे। समधी भेंट करइस, तहाँ बरात खुसर गे, और डोकरा बाहरेच में खड़े बेचारा। कोनो जनभाषा पहुँचा देते रे, 2 नंबर हे बेटा, बहुत जरूरी हे, कोनो पहुँचा दो, कोनो नहीं पहुँचाय। बुजुर्ग को हल्के में मत लेना। ये नया हिंदू नया वर्ष है। हिंदू नया वर्ष में आपको मैं ये बताता हूँ कि किसका सम्मान करना है। जहाँ जिस घर में बुजुर्ग का सम्मान नहीं होता, उस घर में कभी बरकत नहीं आती, उस घर में कभी लक्ष्मी नहीं आती। ये दावा मैं कर सकता हूँ। काबर? बुजुर्ग अंगना के तुलसी हे, बुजुर्ग अंगना के तुलसी हे, बुजुर्ग तरिया के पीपल हे, बुजुर्ग तरिया के पीपल हे, बुजुर्ग मिट्ठू हे, कोयल हे, मैना हे, बुजुर्ग लइका मन के खिलौना हे, सियान लइका मन के खिलौना हे, सियान होली हे, देवारी हे, तिहार हे। अरे सियान नहीं हे तो सबो तिहार बेकार हे। सियान नहीं हे तो सबो तिहार बेकार हे। सियान गीता के श्लोक हे, सियान मानस के चौपाई हे, सियान कुरान के आयत हे, सियान वेद के ऋचा हे, सियान जिंदगी के आचार संहिता हे। दुनिया में वो भाग्यशाली होथे जेकर दाई ददा ये दुनिया में होथे। मैं उतना भाग्यशाली नहीं हूँ, मोर दाई ददा ये दुनिया में नहीं हे। तो नया वर्ष में, हिंदू नव वर्ष में, आज करवही में मैं एक काम करत हूँ, मोर दाई ददा के जितना सियान हे घर में, यहाँ सबो ला हाथ जोड़ के मैं प्रणाम करत हूँ। सियान के आशीर्वाद लो बेटा, ये मोर दावा है। जिन दिन कांपते हुए हाथ सिर के ऊपर आते हैं, उस दिन आपकी किस्मत खुल जाती है। कांपती हुई अंगुलियां जब आशीर्वाद देती हैं, तब आप आसमान तक पहुंच जाते हैं। तब आप छोटे से गांव से अमेरिका के शिकागो शहर में भी झंडा फहरा देते हैं। वो हाथ कांपती हुई अंगुलियों से आता है, वो आशीर्वाद कांपती हुई अंगुलियों से आता है। इस बात को मानिए, ये संस्कार का दिन है। नया साल अंग्रेजी के होथे ना, 1 जनवरी, 31 दिसंबर के रात कोनो दारू छोड़थे, कोनो सिगरेट छोड़थे, कोनो गर्लफ्रेंड छोड़थे। कई झन छोड़थे गर्लफ्रेंड, ये छोड़े हे चार ठन तो लरहा, जी छुट्टा, बोकबाय देखत हे टूरी डहर। तो बड़ा भारी दाई ददा के बात करत हे। ओकर ददा रंभा उर्वशी के डांस देखही, मर के बेचारा सरग में गे, वहाँ भगवान बैठे हे। रंभा उर्वशी कर ददा बर नाचही, यहाँ साले रमदसिया नहीं नाचिस तो वहाँ रंभा नाचही। बात करथे, फालतू फेंकत हे। बता न भाई, अरे माँ बाप का सम्मान में कविता लिखो, माँ बाप का सम्मान करो, सिर्फ बोलो मत, रहो भी, दिल से करो। अगर उनके आशीर्वाद तुमको मिलेगा तो तरक्की मिलेगी। आइए, एक कविता पढ़ता हूँ, रात बहुत हो गई है और अब इतने रात को आप घर जाके करोगे भी क्या, है नहीं? अब हमर मन के तो नियम हे, अतका रात के कोनो घूमथे, घर जाथे, अब घर के दरवाजा घलो अंदर से बंद मिलही, नहीं खोलवा सको तुम। तेकर ले हमरे संग लगे रहो, कहाँ जाहू? हम अपन माल बेचत हन, उही ल सुनव। जाके घर में बाई के सुनहू। फेर गे रहे रोगहा कवि मन ल सुने बर, अइसनेच बोलही, का बोलथे ओमन, मोर तो कभू नहीं सुनस। कोन कोन कवि आय रिहिस? वो कवि, वो कवि, वो कवित्री सोनरूपा, ओकरे बर गे होबे तें। मैं तोर आदत ल जानथंव, ते कवि मन ल नहीं सुनस, वो कवित्री ल एकदम टकटक ले बोटोर बोटोर देखे होबे। नहीं, मैं नहीं देखे हों बे, मैं तोरे डहर देखथंव, मैं जानत हंव ना तोर आदत ला। तो घर में जाबे तो दुर्गति होही, हमर संग रहिबे, प्रेम मिलही। बइठे रह, उतर गे तो ले आ, हम तो कुछ दे नहीं सकन, हमी ल नहीं मिले, तोला कहाँ ले देबो? पूरा हिंदुस्तान, मल्लिका शेरावत 5 मिनट बर बाबा रामदेव ले मिलिस। मल्लिका शेरावत 5 मिनट बर बाबा रामदेव ले मिलिस। बाबा के एक आंखी मुंदइस, जेन आज तक नहीं खुलिस। कविता बर कोनो कठिन शब्द नहीं लगे, बहुत सरल शब्द में कविता होथे। जइसे बच्चे के नर्सरी, केजी में पाठ होथे, अमर घर चल, चल अमर घर चल, अइसे पाठ होथे। नेता चल, पंजाब चल, कलकत्ता चल, टोपी लगा, कुर्ता पहन, मंत्री बन, हवाला कर, घोटाला कर, तिहाड़ जा, वापस आ, टोपी लगा, कुर्ता पहन, मंत्री बन। पाठ 2, लालू उठ, चारा खा, दूध दे, दूध गरम कर, गरम कर, रबड़ी बना। दूध गरम कर, गरम कर, रबड़ी बना, रबड़ी रख कुर्सी पर। जेल जा, वापस आ, रबड़ी हटा, बैठ जा कुर्सी पर। ताली बजाओ, सांस लेना है। अटल जी मोर सपना में आ गे। अब मोर सपना में अटल जी, दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रकाश मुखर्जी, इही मन आथे। मल्लिका, विपाशा, लारा, ऐश्वर्या, एमन तो जिंदा हे साले, आवय नहीं कभू सपना में, उही मन आथे। तो मैं अटल जी ल केहेंव, कका, ये आयुर्वेदिक, ये कांग्रेस अउ भाजपा में, एमन कहाथे कांग्रेसी मन के भाजपा कुछु काम नहीं करत हे, 1.5 साल, 2 साल हो गे, कुछु काम नहीं करत हे। टेंशन मत लो, भाजपा आयुर्वेदिक दवाई है, धीरे धीरे एक्शन करती है और बीमारी को जड़ से साफ करती है। कांग्रेस एलोपैथिक, जैसे सोनिया माइसिन, जैसे सोनिया माइसिन, बॉडेरा कफ सिरप। तीन तीन सांसद बन गे अटल जी, एके परिवार के, गांधी परिवार के। बनने दो यार, ये तीनों हर्रा बहेरा आंवला है, त्रिफला। खाएंगे तो पेट साफ और नहीं खाएंगे तो पार्टी साफ। ताली बजाओ दोनों हाथ उठा के। बड़ा अजीब स्थिति हे देश के। मतलब मोला अगर विकल्प, मैं लखनऊ गेंव कवि सम्मेलन में, मिसेज भी गे रहिस हे, हम सेकंड शो पिक्चर चल देन दूसर दिन। वो योगी जी के स्कॉर्ट गार्ड पकड़ लिस, रोमियो स्कॉर्ट चलत हे ना, हाँ, वो पकड़ लिस। तोर सग बाई हे? मैं कहा, हाँ। इतने रात को क्यों गए थे? सिनेमा गए थे। आधार कार्ड दिखा। आधार कार्ड नहीं रहिस हे, ले गिस थाना में। रात भर बैठाइस, सुबेरे छोड़ दिस। मैं दूसर दिन बिहनिया योगी जी ल पकड़ेंव। ये का नियम बनाए भाई तैं? हम साले रात भर थाना में बैठे रहेन। तो योगी जी का कहिस जानथस? जो सुख हम नहीं भोगे, हम किसी को नहीं भोगने देंगे। बड़ा दिक्कत है, बहुत परेशानी है। जितने बैठे हैं यहाँ, दिन में 10 बार एक डायलॉग बोलते हैं, टाइम नहीं है। हर कोई बोलता है टाइम नहीं है, एक बार जरूर बोलथे टाइम नहीं है। का करबे, तोर ददा मरिस तो टाइम नहीं रिहिस बे, तोर दाई मरही त हूँ, टाइम नहीं है। जेन ला देखबे टाइम नहीं है। अभी ये श्राद्ध के बात करत रहिस, आजकल श्राद्ध बर ना रायपुर में कौआ नहीं मिले, दिखे नहीं कौआ। मैं सरकारी बंगला में रहंव ना, तो सदर बाजार के सबो मारवाड़ी कार लेके मोरे घर आ जाए, यही कौआ ल खवा देथन कहिके। चलिए, हमारे पिताजी का खाइए, हमारे दादा का खाइए, ऐसे कहा। साले मन डाइनिंग टेबल में ना बैठाएं, छत में बैठाएं। बड़ा दिक्कत है। अतेक बड़े भोंगर्रा कीरा ला मोर दाई देखाए, मैं नहीं खाऊं, छोटे रहंव त। भोंगर्रा कीरा समझे, big size of insect। Convent में पढ़त हे तेन अंग्रेजी में, तेन टूरी मन सुन ले। Insect, big size, black colour, अतेक बड़ रहिस हे। That is भोंगर्रा कीरा। भोंगर्रा कीरा ल देखाय। अउ मोर दाई कहे, "खाबे कि नहीं खास? नहीं जूजू पकड़ लिही।" मैं साले अतेक दिन बाद समझेंव कि जूजू मतलब जीजू, मतलब भोंगर्रा कीरा मतलब जीजू, मतलब भांटो is also भोंगर्रा कीरा। पहिली का रहिस हे, मोबाइल नहीं रहिस हे, सारी अपन जीजा ला चिट्ठी लिखय, ये तो चिट्ठी नहीं लिखय, डायरेक्ट बात करथन हमन, फेस टू फेस, कोई चिट्ठी के कामे नहीं, टाइम का खराब करना, अउ का व्हाट्सएप में I फिर L फिर Y लिखना, लिखे के जरूरते नहीं है, अंडरस्टूड है, ओला का लिखना। प्यार अंदर में होता है, उसको प्रदर्शित नहीं करना होता। प्यार प्रदर्शन की चीज नहीं है, प्यार अनुभव करने की चीज है। तो वो साले भोंगर्रा कीरा हो गे, ओकर तो लत बेच डरे, तुमन देख डरे। अब दूसरा आइटम छोड़ देता हूँ, बड़ा दिक्कत है। मैं दुबई में कविता पढ़े ल गया हूँ, तो वहाँ ना आप मन टीवी वगैरह में, मोबाइल में देखना, समुद्र के किनारे में सब क्रीम लगा के, चश्मा लगा के लेटे रहिथे। मोर कपड़ा से भी छोटे छोटे पहिने रहिथे। अब मैं जी छोटा टाइप के देखें, तो मैं एक झन दोस्त ल केहेंव, "यार, मैं भी ऐसा लेट जाता, क्रीम लगा के।" अइसे कहिके लेटा दिस महू ला, "चल भाई, तेरा इच्छा है तो लेट जा।" लेट गया, कौआ झूम गे, 1000 कौआ। मोर दोस्त डर्रा गे, "साले, अतेक अकन कौआ कइसे आ गे?" तो बुलाइस पक्षी वैज्ञानिक ला, "ये क्या हो गए, कौए कैसे आ गए?" "नहीं, इनको लग रहा है कि इनका देवता मर गया," ऐसे कहा। बड़ा दिक्कत है। दुबई में ग्रैंड दुबई होटल है, ओकर सामने में कवि सम्मेलन करके हम खड़े रहेन, सुनील जोगी रहिस, मैं रहेंव, अरुण जेमनी रहिस हे, बहुत जन। एक लड़की आइस कार में, लड़की कहो या महिला कहो, विदेश में समझ में नहीं आय जल्दी, पता नहीं चले। मेंटेनेंस इतना बढ़िया करे रहिस हे लैम्ब्रेटा कि स्कूटर भी बजाज के दिखथे साले। तो आइस अउ आके मोला किहिस, "You are my love," मतलब हिंदी अनुवाद कि आप मेरे प्यार हैं, "You are my love, I belong to Africa," मैं अफ्रीका की रहने वाली हूँ, "एंड you are," आप कहाँ के हैं? मैं समझ गेंव टूरी कलर के धोखा में आय हे। साले कुंडली मिला के बहुत देखे हों, कलर मिला के साले पहली बार देखत हों। बहुत दिक्कत होथे। टाइम नहीं है, चलो यार दूसरा सुना देते हैं। टाइम नहीं है, जिसको देखो टाइम नहीं है। हर कोई कहता है टाइम नहीं है, टाइम नहीं है, टाइम नहीं है। पूरा देश कहता है टाइम नहीं है। वो हमारा आबादी 140 करोड़ हो गई। टाइम नहीं है तो अतका, तो टाइम मिल जाही तो कतका? टाइम नहीं है। सबो कहिथे टाइम नहीं है, टाइम नहीं है। तैं कभी रायपुर आ, सरोज पांडे दुर्ग में इतना बढ़िया मरघट्टी बनवाए हे, भगवान कसम, चबूतरा में ग्रेनाइट, देखबे ना तो मरे के मन करथे। एक गिस हे, अभी आए रिहिस जेन महाकवि, "क्या चबूतरा है?" मैं केहेंव ज्यादा पसंद है तो लेट जा। बोले, "आपके बात सही है, पर मोर पास टाइम नहीं है।" आजकल लड़का लड़की सड़क में चलत हे, माँ बाप के नाम नहीं पूछे, मोबाइल के सीरीज पूछथे। दो लड़की जात रहिस हे, आपस में बात करी, "तेरा कौन सा रही है? कौन सा तेरा?" "S7।" बोले, "मेरा भी S7।" मैं ओकर पाछू गिर गया, "हट, हट, नोकिया।" मैं कहेंव, "अरे," मैं कहेंव, "एमा बहुत दम है, एक बार चार्ज करके देख, बताहूँ कतका दम है।" लेकिन का करबे, टाइम नहीं है। जिसको देखो टाइम नहीं है। बच्चा पैदा होते ही फेरेक्स, लैक्टोजिन, बोनिजान, ग्राइप वाटर, एबडेक खाता पीता है, डायरेक्ट चलने लग जाता है। उसकी माँ कहती, "मेरे बेटा, मेरे कान्हा, मेरे लाल, घुटनों के बल चल, थोड़ी बाल लीला कर।" बच्चा कहता है, "माँ, तेरी बात सही है, पर मेरे पास टाइम नहीं है।" अगर कोई बेबस औरत सड़क पर इज्जत बचाने के लिए गुहार लगाए, कोई अंधा सड़क पार करने के लिए लाठी थमाए, कोई विदेशी सरहद पार करके हिंदुस्तान में घुस जाए और अगले कवि सम्मेलन में भाई साहब आपको फिर से बुलाएं, तो कभी मत कहिएगा कि मेरे पास टाइम नहीं है, टाइम नहीं है। और आठ पंक्तियों से खत्म करता हूँ। अमित शाह अभी बस्तर आए थे, उन्होंने घोषणा की कि 26 तक नक्सलाइट खत्म हो जाएंगे। मुझे बहुत अच्छा लगा, बहुत खुश हुआ मैं कि चलो ये उम्मीद है, क्योंकि बस्तर का जो दर्द है, इसके साथ मैं आज के कवि सम्मेलन को विराम दूंगा। मैं खामोश बस्तर हूँ, मैं खामोश बस्तर हूँ, इसीलिए आज बोल रहा हूँ, अपना एक एक जख्म खोल रहा हूँ। मैं उड़ीसा, आंध्र, झारखंड, महाराष्ट्र की सीमा से टकराता हूँ, लेकिन कभी नहीं घबराता हूँ। आज दरिंदे सीमा पार करके मेरी छाती में आते हैं और महुआ नहीं, लहू पी कर जाते हैं। मैं लाशों के टुकड़ों को जोड़ रहा हूँ। मैं खामोश बस्तर हूँ भाई साहब, इसीलिए आज किरई में बोल रहा हूँ। मैं खामोश बस्तर। मेरी संतानें एक कपड़े से तन ढकती थी, मेरी संतानें एक कपड़े से तन ढकती थी, हंसती थी, गाती थी, मुस्कुराती थी। आज इतना विकास है, इतना विकास है कि हर आंगन में एक लाश है। मैं लाशों के टुकड़ों को जोड़ रहा हूँ। मैं खामोश बस्तर हूँ भाई साहब, इसीलिए आज तमनार में बोल रहा हूँ। मैं खामोश बस्तर हूँ भाई साहब। आजादी के लिए मैंने गुंडाधूर को जन्म दिया है। आजादी के लिए मैंने गुंडाधूर को जन्म दिया है। इंद्रावती का पानी तो भगवान राम ने पिया है। भोले आदिवासी तो भाला और धनुष बाण चलाना जानते हैं, विदेशी हथियार तो उनकी समझ में भी नहीं आते थे। अरे, बहेलियों ने जाल फेंका है। आप यकीन करिए भाई साहब, मैंने कल माँ दंतेश्वरी को भी रोते हुए देखा। आप यकीन करिए भाई साहब, मैंने कल माँ दंतेश्वरी को भी रोते हुए देखा है। मैं लाशों के टुकड़ों को जोड़ रहा हूँ। चित्रकूट कराह रहा है, कोटमसर चुप है, बारसूल में अंधेरा घुप है, क्योंकि हर पेड़ के पीछे, हर पेड़ के पीछे, हर पेड़ के पीछे एक बंदूक है। बंदूक नहीं है तो कोई चीज रखी है। उन्होंने अंगुलियों को भी पिस्तौल की शक्ल में मोड़ रखी है। उन्होंने अंगुलियों को भी पिस्तौल की शक्ल में मोड़ रखी है। अमित शाह जी कह कर गए हैं कि सन 26 तक पूरे नक्सलाइट खत्म हो जाएंगे। उनकी बात पर मुझे भरोसा है, मुझे विश्वास है। आज बस्तर के पूरब में लाली है, अब लग रहा है बस्तर में सुबह होने वाली है। फिर भी मैं गंगा अवतरण के लिए दिल्ली के भागीरथी के आगे आपके सामने आज हाथ जोड़ता हूँ। मैं खामोश बस्तर हूँ भाई साहब, इसीलिए आज बोल रहा हूँ। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। सच्चा है अपना प्यार तो फिर किस जहाँ का डर, गुल बनकर गुलिस्तां में फिर से खिलेंगे हम। अब बिछड़ रहे हैं तो कोई रंज मत करो, अगला नया वर्ष आएगा, फिर से मिलेंगे। हो गया?